जिण टाइम द्रौपदी भोजन कर चुकी थी, उण समय भेजिया। तो हे भगवान, वठे भी आप पधारिया था। कबीरदास जी रे अठे भी आप बाळक लेने पधारिया था। हैं? अरे धना भगत, जो बीज ले तो साधों ने बांटिया। वठे थे बिना बीज उणरी खेती परी निपजाई। हे भगवान, गजराज रे मांयने आफत पड़ी, आप उठे भी पधारिया, गजराज ने आप उबारियो। हे भगवान, हे सांवरिया सेठ, आज आ न्यात कण मस्करी करी खबर नहीं। हे प्रभु, आ न्यात म्हारे अठे आपरे आंगणे आ भूखी प्यासी आ इण तरह हंसी कर रही है। कोई हंस रिया है, कोई डकार रिया है, कोई कहे के नरसी आपणे हाथे मजाक करी। और नितरा, अरे नरसी, तू रोज रो म्हारे हाथे, म्हारे घरे तू छाती चोले रोटी खावे, ने आज थारे घरे तू पाणी तक नी पायो, ने तू न्यात ने न्यूतो देने तू भूखी काढ दियो। इण तरह नरसी उठे कळप रिया है और कोई कहे के अरे नरसी, हिम्मत क्यों हारे? थारे कने ए शंख मृदंग आदि है, गहणो है, तू गिरवी रखने ला ने तू न्यात ने जिमा, न्यात कोई बार बार आवे के? देखो भाई, ध्यान दीजो, लोग कांई कह सका, हैं? लोगों ने बेफजूल उणों ने थळी परी करावे। हैं? चीणा रे झाड़ माथे बैठा दे उन लीला। कुछ है नहीं। इण तरह रा एक कार्य करावण वास्ते जमीन तक बेचवा दे और वठे वे लोग खाय परा ने दो घड़ी ने मूंडा माथे हाथ फेरने निकल जावे, लारे टाबरियों ने दुखी कर जावे। नरसी भगत ने कहे के थारे ए मृदंग शंख आदि है, तू गिरवी रख, तू क्यों हिम्मत हारे, थारे घर में कोई कमी? इण तरह रा लोग बोल रिया बोल। नरसी कियो कि ज्यूं सांवरिया री मर्जी। नरसी आपरा जो भी था वे मृदंग आदि केदार ले ने गयो बाजारां में और बाजार जाने उणने कह्यो, भाई, ए ले सारो उठे सामान थो। ध्यान दीजो, नरसी जब करुणा रे हाथे पुकार करी तो भगवान खुद ही सांवरिया सेठ वठे हाट लगाने बैठ गया। अने आवता नरसी ने कह्यो, अरे नरसी जी, पधारो, पधारो, कीकर आया? के नरसी जी कह्यो के अरे सेठ जी, म्हारे घरे पूरी न्यात गंगा आई गई है और इण तरह की बात है, कोई मजाक कर दी, मस्करी कर दी, तो कह्यो तो कोई बात नहीं, आपरे कोई सही है। तो सारो घी, गुड़, खांड, जितना भी था, पूरा पूरा गाडा भर परा ने कर दिया। नरसी गया दूसरा सेठ कने, भाई कह्यो के ए लो मने ने पैसा दो। तो कह्यो के नरसी, ए तू क्यों गहणो रखे? तू ओ क्यों इण तरह करे? अरे तू ले जा, थारे जितो सइजे जितो सामान ले जा। के नहीं, ओ थे केदार ले लो के। जो भगवान उणने गोलोक रे मांयने केदार दियो, वो केदार उठे गिरवी रखणो पड़ियो अडाणो। वे मना करियो कि अरे नरसी, तू आ थारे केदार दियो तो ले जा, थाने मिले तो दीजिए, नहीं तो द्विज मुख अंजल पड़सी सही। अरे केदारो थारो तू ले जा, केदारो जो है तू ले जा, ने तू संतों ने जो थारे घरे आई है न्यात उणने तू जिमा। ले रुपया ने विप्र जिमाए, तू ले थारे कितना रुपया सइजे तू रुपया ले जा, थारे घरे आयोड़ा जो ब्राह्मण है उण ब्राह्मणां ने जिमा, तू विप्र ने जिमा। के नरसी रो केदारो धरो, के नहीं, नहीं, मैं यूं तो नहीं ले जाऊं, तो केदारो ले। धन कमानो म्हारो हाथ को काम। नरसी कहे के धन भेर कमाऊं, हाथों ईज तो धन कमाऊं। पैसा ने आपां कमावां, कोई पैसो आपणे थोड़ी कमावे। इण वास्ते थे ओ केदारो लेवो, पैसो मिले जण धन कमाणो हाथ री बात है, पैसो देने मैं वापस ले लो। तो वे तो भी केवे, वो दुकानदार केवे सेठ जी के देसी तो मैं लेस्यां खरा, थे तो थारे जो सइजे ले जाओ, तो केदार मत रखो, देसी तो मैं लेस्यां खरा, नहीं तर विप्र जीमसी खरी, नहीं तो ब्राह्मण जीमी, थे तो केदार ले जाओ, मत रखो। देसूं ब्याज समूल चुकाए, फिर केदारो घासूं आए। के उठे नरसी कहे के ओ थे केदारो लेवो ने ब्याज रे हाथे थारा रुपया मैं पाछा चुकाऊं, और जब तक ब्याज हाथे पूरा रोकड़ा नी चुकाऊं ना, जब तक मैं ओ केदार लेने नी खाऊंगा। नरसी भी उठे देखो संकल्प करियो, पण करियो कि केदारो लेने जब तक ब्याज हाथे थारी रकम नी चुकाऊं ना, जब तक मैं केदारो लेने नी खाऊंगा। और केदारो उठे दे दियो। और सारी सामग्री देखो, उण सामग्री जो न्यात ने जिमाण वास्ते नरसी जी लेने आया, कितनी टोटल आई जोड़, पूरो सामान री लिस्ट बणी, गाडा भरने भेज दिया। सब वेटर बीजा है, खाणो बणावण वाळा बीजा सब। और उठे सामान री जोड़ आई, नरसी वचन तणी कर गिनती, 5 अरब 25 करोड़ लाख 50 हजार 60 सत, इण विध आई पूरी जोड़। किता? नरसी वचन तणी कर गिनती। नरसी जी जो कियो जितो सामान वो पूरो करियो और उणी टोटल आई 5 अरब 25 करोड़ ने 5 लाख ने 60 हजार ने 100 रुपया, इतनी टोटल आई पूरी उठे टोटल ने नरसी लेने। ध्यान दीजो, जब अठे सांवरिया सेठ री लीला थी, सारो गाडो भरियोड़ो सामान जा रियो है, इता में नरसी वठे सामान लेने पहुंचे, उणने पहली तो उठे बढ़िया सुंदर नरसी रे उठे पोळ रे माने मोटो उठे चौक थो, उठे पूरा टेंट बीजा लाग गया, बड़ा व्हाइट हाउस लागोड़ा, ने कोई कठे कंदोई उठे भटिया कूद री है, कोई उठे हलवो बणा रिया है, तो कोई सब्जी बणा रिया है, तो कोई जलेबी काट रिया है, तो कोई रसगुल्ला बणा रिया है, तो कोई और उठे सब जीमवा री पूरी तैयारी कर रिया है। उठे जिमावण वास्ते सांवरियो सेठ खुद ही वठे पांडव भी आया। के वे पांडव आया था, धर्मराज युधिष्ठिर, भीम जी, भीम जी तो कंदोई था मोटा, गणपति महाराज भी आया, रिद्धि सिद्धि भी आई उठे। द्रौपदी आई, लक्ष्मी खुद आई, और वठे सब दुर्योधन है, हाँ, अर्जुन है, नकुल है, सहदेव है, सब वठे भक्त प्रहलाद है, ध्रुव है, सब वठे भगवान रा जितना भी जो है, सब भगत वठे आया और भगवान रे आज्ञा मिलणी चाहिजे केवल भगवान री, और सब वठे पूरी सेवा रे माने लगा और पूरी इतनी सुंदर व्यवस्था। और इता में नरसी उठे न्यात रे, उठे पूरी न्यात उठे पोळ रे माने बैठी, कोई उठे गरम पाणी ले गया, आओ भाई गरम पाणी तैयार है, स्नान कर लो, दातुन कर लो, सबर उठे काच कंघा बीजा पड़िया, सब साबुन, सब स्नान कर रिया बढ़िया, सब बण बण ने तैयार हो गया, कोई हाथे कपड़े कोनी लाया, कोई तक वे दातुन तक करने आए तो कोई कपड़ा लावे, तो हमारी बढ़िया फ्रेश लियोड़ा कपड़ा एकदम बिल्कुल नई नई ड्रेसा, जिन जिन नाप री। देखो सांवरिया री सेठ री जब लीला हुवे तो उण लीला रो सांवरिया रो भेद कोई नहीं समझ पायो, नहीं समझ पावे ना कोई, नहीं समझ पायो। जब ईश्वरी लीला हो, सांवरिया सेठ री लीला हुवे, उणने कुण समझ पायो? इतनी सुंदर व्यवस्था और सारो समाज उठे पोळ में बैठो ने सभा रह रही है, नरसी भगत बीच में बैठा और उठे सब न्यात गंगा उठे हथाई कर रही है। तो खूब बढ़िया। और सब पिता मान सब नहाए धो ने तैयार रह गया, सब नाश्ता पाणी कर दिया, सब न्यात गंगा खूब बैठी। अरे नरसी, इतनी सुंदर व्यवस्था, अरे अरे नरसी, अड़ी व्यवस्था तो आज दिन तक नहीं तो देखी, नहीं देखो ना। नरसी री खूब, नरसी कहे, भैया तो सब कांई ठा सांवरियो सेठ करी है, हमें भगवान लीला भगवान जाणे। और उठे जब भोजन तैयार है गयो, सब ने न्यात ने आने कंदोई कह्यो कि साहब भोजन तैयार है। नरसी जी खड़ा रिया, नरसी जी खड़ा रहने न्यात ने हुक्म दियो, धरे, कह्यो कि न्यात हुक्म देवे, भोजन प्रसादी तैयार है, न्यात गंगा जीमे। और सब पंच उठे नरसी हाथ जोड़ने तैयार ऊभा है और न्यात रा पंच वे कह्यो कि भाई सभी जणा भोजन तैयार कर, हाँ सब व्यवस्था तैयार है, पूरी न्यात वठे सब गई और सब लैण सर बैठी। माता बहना आपरी लैण में जूं कोई गोल घेर रह जूं नहीं बैठे, जूं आपण जावे जीमवा ने, कोई जीमवा रो ठिकाणो नहीं है, गोल रे बिदार पुरस्कार की करे, ने पछे कपड़ा माथे पड़े खाटो, ए तू मारो खाटो नोक माथे, तो पछे तू बैठी के नहीं हावड़। के मारा बाप, देख मारा बाप इतो महंगो ओनो करायो, इतो थारा बाप कदी करायो थारे? थारे घरवाली ने तो कदी फेराई अड़ी। मारो हैंग बिगाड़ दियो। तो भाई थारा माँ कराई कि थारा धणी करायो, पण तो बैठती हावड़ तो नहीं खराब रहतो। हाँ? तो ध्यान राखणो भाई, कदी जीमवा ने जाओ तो पण हावड़ बैठो। तो इतनी सुंदर व्यवस्था करी, कांई कह सको। और सब पूरी न्यात उठे जीम गी, जीम जीमान आई। तो भगवान खुद जणने सेवा रे माने और भगवान रा सारा भगत जठे सेवा में, तो वठे कांई भोजन रो, उण प्रसाद रो कांई सवाल, सब हबड़का ले लेने खा रिया है और सब कह रिया, अरे नरसी खूब बढ़िया भोजन प्रसाद बणी, खूब बढ़िया प्रसाद बणी। और सब उठे नरसी भगत री प्रशंसा करे। और सब न्यात जीम चूटने सब चलू कर दियो, वापस उठे बैठ गया। सबने पान मिल रियो है, सुपारी मिल रही है, सब पान सुपारी री मनवार हो रही है। अंतर रा फुहारा उठे भगवान खुद पान री सुपारी री मनवार कर रिया है। हाँ, बीड़ियो कोनी थी, हाँ, ध्यान रखजो। हाँ, हाँ, ये बीड़िया, ये धूम्रपान नहीं थो उठे, मीठा मीठा पान ने सुपारी री मनवार। हाँ, ये तो ध्यान दीजो बीरा, वठे अमल नहीं थो। क्यों किणी कोई वैर ही कोनी, तो यदि नरसी किणी प्रकार रो वैर रहतो तो अमल घालता, किणी मन मुटाव रहतो तो उण मन मुटाव ने मिटावण वास्ते तो अमल घालो, तो कोई मन मुटाव रहतो ही कोनी। मन मुटाव तो होय तो कोनी, जणे तो पूरी न्यात आई, तो बठे पछे अमल घालवा री कठे जरूरत है, अमल नहीं घाले। वो तो केवल मीठा मीठी होपारी, पान, बीड़ा पान सब खा रिया, अंतर फुंगारा दे रिया है। और सब जीम चूटने इता रे माने एक गांव रे माने सब जीम चूटने न्यात सब बड़ी प्रसन्न वे परी ने गी। और जो भी बच्यो कुच्यो सब ने कोसो बीजो दे दियो, जिने भी कोसो बीजो देणो रे, सब ने कासो बीजो दे दियो। ध्यान दीजो, नरसी काले री चिंता नी करतो, नी शाम री चिंता करतो। और जो भी बच्यो कुच्यो सब उठे कासो बीजो देन सब पूरा जीम दिया कर गया। और सांवरियो सेठ भी जो आपरी लीला थी, वा लीला सब समेट दी। सब उठे इता रे माने एक सन्यासी थो, कोई यात्रा में गयोड़ो थो, वो इता रे माने आयो सोन पड़तो। एक बाबो तो वो आई गयो, हेंग वे जीमियोड़ा डखारो खावे, रस्ता रे माने वे न्यात गंगा जा रही है, ना नरसी वे, वो बाबो के, अरे भाई, ए थोरे मुंडा रे माने एड़ी बढ़िया बढ़िया डखारो कीकर आवे? एड़ा थे भोजन कठे जीमन आया? तो वे कहे, अरे आज नरसी जी रे अठे भोजन तो के म्हां उठे जीमन आ रिया, वठा रा डखारो। तो वही महात्मा है, वो सन्यासी गयो रो उठे। कि जाने नरसी जी रे अठे हर हर महादेव लग जावे। नरसी कियो कि अरे संत, के नरसी थारे अठे पूरी न्यात जीमने गी, मने भी भिक्षा करा। नरसी कियो भाई भिक्षा तो मैं कोई है कोनी, मैं तो जो बच्यो कुच्यो कोसो बीजो देने सब साफ है, मैं कोई रियो कोनी। हमें तो भोजन कोई नहीं है। के नरसी या तो भोजन करा, नहीं भोजन करे तो मारो नाम भी, मैं ही बाबा हो के ध्यान रख। बाबो ने नहीं जिमाया तो पछे हमज लीजे कोई है। नरसी हमें कोई घर में की रेवे तो जिमावे ना, की कोनी उठे। देखो पूरी न्यात जीमने गई, परंतु लारे कोई दाणो आपो तो फेर बचा ने राखो। नरसी रे उठे की नहीं बची, सब कुछ। नरसी उठे उण साधु ने जिमा नहीं सक्यो तो साधु उठे कोपियो, सन्यासी वो कोप करियो और कोप करने सीधो नरसी जी, वो उठे नरसी जी द्वारू सीधो गियो रो राजा अठे। राज दरबार में जाने कह्यो कि अरे राजन, कि हाँ। जाने राजा ने कह्यो कि भगवान, ओ नरसी ओ लोगों ने ठगे है और ठग करे और ठगन पर लोगों ने धन डकारे। देखो, ये छोटा इतना अड़ा अड़ा जीमण करने न्यात जिमावे, ये न्यात गंगा करे, ये पया कठू लावे? नहीं तो कठी कोई कमावणे जावे, नहीं कोई धंधा करे, नहीं कोई व्यापार, न और ठग विद्या करे, लोगों ने ठगे और ठग पर ने इन तरह वो करे, तो वो जाय पर ने सन्यासी उठे राजा मलिक ने इन तरह कह्यो। राजा तुरंत वठे हुक्म दियो मंत्रियों ने कि जाओ नरसी ने बुलाओ। ध्यान दीजो, जो ही वो राजा रो हुक्म रियो और राजा रा जो आदमी था वे नरसी रे द्वार आया। जो ही राजा रा उठे जो था मंत्री वे सिपाही वे नरसी ने लेवण वास्ते आया तो पूरी नगरी रे माने उठे हाकार मच गयो, अरे नरसी ने राज बुलावे रे, नरसी ने राज बुलावे रे। कुण बुलावे? राज बुलावे। ध्यान दीजो, पहली अपने बड़ो यूं एक कहावत थी, ने कहावत कोई हमें भी है, कोई गई कोनी, कहावत कोई मरी कोनी। अपणो दिल मर गयो, अपणो मन मर गया। पहली भले भगवान रे घरो बुलावो आ जावे, परंतु राज रो घरो बुलावो कदे नहीं आवे। अड़ी बात थी कि भगवान रे घरो भले ही बुलावो आ जाए, वो स्वीकार था, परंतु राज रे घरो दरबार बुलावो नहीं आवे। इन तरह की बात थी। परंतु आज नरसी रे राज रे घरो बुलावो आयो। तो उठे सारा नगरी रा लोग नरसी ने राज बुलावे रे, नरसी ने राज बुलावे रे। कोई दौड़ दौड़ कर आवे जी, नरसी जी ने राज बुलावे रे। हैं? नरसी ने राज बुलावे रे। देखो, नरसी जी ने राज बुलावे रे। थोड़ी सी उतर जा गया। नरसी जी ने।